बात करबो बिलासपुर जिला के। मस्तूरी जनपद पंचायत के ग्राम पंचायत लोहरसी के सरपंच के मनमानी ले ग्रामीण परेशान हो गए हे। हाल ही म सरपंच कति ले 15वां वित्त के राशि ले वार्ड क्रमांक 6 म नल के खनन कराए गए हे, जेन ह वार्डवासी मन बर अब मुसीबत बन गए हे। जेन जगह ला वार्ड के लोगन नल खनन बर चयन करे रहिन, वो जगह ला छोड़ के सरपंच ह सकरा गली म खनन करा दिए हे, जेकर ले लोगन ला आए जाए म परेशानी होवत हे। जगह अतका सकरा हे के सोख्ता अउ नल सेट बर घलो जगह नइ बचे हे। सरकार कति ले नल जल योजना के तहत गांव के जम्मो नल मन म सोख्ता गड्ढा बनाए जावत हे, ताकि बचे हुए वेस्ट पानी सोख्ता के जरिए नीचे चले जाए अउ ग्राउंड वाटर लेवल बने रहे। लेकिन बड़े सवाल ये हे कि ग्राम लोहरसी म बनत नल म सोख्ता गड्ढा कहां बनाए जाही? उनके ऊपर आप इल्जाम लगा रहे हैं। राम गोपाल पंच, वार्ड क्रमांक 6, जबरदस्ती, मतलब, घर के मेन गेट दरवाजा के दो कदम में बोर कर दिया, जबकि वहाँ पर अनुमति नहीं थी। सरपंच आके भी बोलिस हे, ये मेर अनुमति नहीं, फिर भी जबरन के खोदाई कर दे। वही मेर साई मंदिर हे जस्ट, वो मेर जगह म हेवय नल खोदे के फोटो भी खींच के लेगे रहिस पंच ह, फिर भी ये जबरी के मतलब खोद दे। और जब खोदिस भी हे तो पंच ला पूरा मोहल्ला के पूछ लेतिस, सलाह ले लेतिस कि कोन मेर खोदना हे कि। क्या आपको लगता है बोर से आपको समस्या हो रही है? बहुत समस्या भैया, साइकिल निकालना नहीं बनेगा, गाड़ी निकालना नहीं बनेगा, कुछ नहीं।